तो बुजुर्गो, यो रंगकाट भाई, रंगकाट होता तो किमे सै नहीं। बाकी दौर है यू भाई, किन्ने को रंगकाट जरूर। हमारी बात किस समय की? जिस समय बताते हैं लड़ भिड़ के घर ते चल्या, घरक्यां से हुई तकरार। भाई एक बात मिलता चलूं, एक कुंदन बनिया यार। लड़का फूल सिंह कुंदन सेठ के दरवाजे पर पहुंच जाता है, आवाज लगाता है। उसका कुंदन यार था, जो सेठ था, सेठ वहां नहीं था। भाग दौड़ के सेठानी आती है और कहती है हाथ जोड़ के, "देवर साहब नमस्कार, के बात?" अक ओ कित सै? न्यू कह, "तो बाहर गए हुए हैं।" अपनी हकीकत बताई कि मैं सुबह शिकार खेलने के लिए निकल्या, जब शिकार खेल का बहुत जोर से प्यास लगी थी, पाणी पीणे के लिए मांग्या, तो न्यू कहण लागी, "मेरी भाभी कोई मुल्तान शहर में नौटंकी नाम से लड़की है, उसको ब्याह के ल्या, वो आके तेरे को पाणी प्यावेगी।" बड़ा जुल्म किया, बड़ा अन्याय किया उसने। क्या समझाती है, क्या धीरज बांधती है, क्या कहा? ओए, उस बैरण ने काढ़ दिया, मन्ने तेरी सी आवे। और उस बैरण ने काढ़ दिया, आए मन्ने तेरी सी आवे। ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जबरी में जी आवे। उस बैरण ने काढ़ दिया, मन्ने तेरी सी आवे। ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे। उस बैरण ने काढ़ दिया, मन्ने तेरी सी आवे। ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जबरी में जी आवे। और इतना दुख, हो इतना दुख दे दिया डाण ने, इसी उम्र याणी ने, न्यू धक्के दे के घर ते काढ्या उस माणस खाणी ने। ताना मार दिया देवर के, भाभी मर जाणी ने, जो नहीं बोलणा आवे अपनी बंद राखे बाणी ने। आ जगत बिलोवे पाणी ने, जगत बिलोवे पाणी ने, यो फिर किते भी आवे। ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे। ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जबरी में जी आवे। भाई रोकी पहलवान, कलाकारों को कई हजार रुपए, पहले 200 रुपए से और मान सम्मान करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद। बहुत बढ़िया तर्ज महाशय जी ने सुनाई है। गुरुजियों की फरमाइश थी पूर्णमल के इतिहास से। जिस समय लड़के पूर्णमल को 12 साल की बाद भोरे से निकाला गया, राजा सुलेमान ने कहा कि भाई पूर्णमल, तेरी 360 सगाई आ चुकी है, भाई तेरा जी चाहे उसके साथ में शादी कर सकता है। एकदम दूर पर हट गया कि मत ले शादी का नाम पिता, मैं जती रहूंगा। कि पिताजी, मैं इस झगड़े से दूर रहना चाहता हूं। राजा सुलेमान ने बहुत समझाया, लेकिन इनकार करता रहा लड़का पूर्णमल। आखिरकार राजा सुलेमान ने बोल्या कि भाई, तू नहीं मानता, तेरी दो माताएं हैं, एक तेरी माँ तेरे को जन्म देने वाली इंसरा दे, और दूसरी तेरी माता, तेरी मौसी, धर्म की माँ, तेरी मौसी नूना दे। भाई, सबसे पहले उसके दर्शन करके आ। अपने पिता का हुक्म मान कर लड़का पूर्णमल राणी नूणादे के महल की तरफ चला जाता है। ड्योढ़ी पे जाकर आवाज लगाता है। वो बांदी बाहर आती है, हाथ जोड़ के ये कहता है कि माता प्रणाम। वो बांदी ये कहती है कि भाई पूर्णमल, मैं तेरी माँ नहीं, मैं तो तेरी मौसी नूणादे की दासी हूँ, कि आप भी मेरी माँ के समान हो। मेरी माँ से संदेशा कर दे कि लड़का पूर्णमल आपसे मिलने के लिए आया है। वो भाज के जाती है और महारानी नूणादे से ये कहती है कि लड़का पूर्णमल आपके दर्शन के लिए आया है। खड़्या होया घणी देर का तेरा पूर्ण राजकुमार, री पुत्कार ले जाके। पूरण ड्योढ़ी ऊपर कूक्या री, तेरा जीवड़ा क्यों ना दुख्या, भूखा सै माँ की मेर का, लिए सौ सौ रुक्के मार, री पुत्कार ले जाके। जब ये संदेशा करया, भाज कै आती है, और जब लड़का पूर्णमल देख्या स्यामी, सब होश खो बैठती है, चक्कर खा के जमीन पर पड़ गई। लड़का पूर्णमल होश करवाता है कि माता प्रणाम, एकदम तै उल्टी हटगी कि मेरे को माँ मतन्या कह। क्यों? कि जिसकी कूख तै जन्म लिया तो उसने कहिए माता, जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू म्ह आता। के पूर्णमल, तेरी मेरी जोट मिलै के माँ, क्यों करती है ऐसा जुल्म? मन्नै तो ये समझा है माँ और मौसी का एक ही दर्जा होता है। लड़का पूर्णमल ज्ञान कराता है, प्योर परम ज्ञान में पंडित जी का। क्या कहता है, क्या लिखा है? ए री माँ मौसी आगे बेटा बेटी, ये जगह दास की हो सै। माँ मौसी आगे बेटा बेटी, मौसी आगे बेटा बेटी, जगह दास की हो सै। कई मन्ने नहीं इसका बतावे, बेलना सकी हो सै। मौसी आगे बेटा बेटी, जगह दास की हो सै। कई मन्ने नहीं इसका बतावे, बेलना सकी हो सै। मौसी आगे बेटा बेटी, जगह दास की हो सै। कई मन्ने नहीं इसका बतावे, बेलना सकी हो सै। ए री नौ दरवाजे, नौ दरवाजे चौगरदे के, नौ दरवाजे चौगरदे के, रहे आधार तन के, 10 इंद्री और पांच विषय, रहे सहारे मन के। दुनिया के सब दुष्ट पदार्थ दूर करो गिन गिन के। काम क्रोध तज रहना चाहिए सारे हरि भजन के। जीव नै ब्रह्म का ज्ञान होण नै, जीव नै ब्रह्म का ज्ञान होण नै, ठीक आस की हो सै। ओ कई मन्ने भाई बतावे, बेलना सकी हो। आदरणीय राकेश प्रधान जी चुलाना से 100 रुपये देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आदरणीय रोकी पहलवान जी 200 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और धुर दिन तै, धुर दिन तै व्यवहार जगत में काम नहीं चोरी का। धन चाहिए तो डाका तोड़ू ये माया की बोरी का। सच्चे दिल तै लिए सहारा जत सत की डोरी का। तू भौंरा लेण चल्या खसबोई, फूल खिला तोरी का। फूल सिंह उस गोरी का, फूल सिंह उस गोरी का, कद बण के मैं पिया वे। ओ नौटंकी ने ब्याह करया रे, जब जी मैं दिया वे। उस बैरन ने काट दिया, मने तेरी सिया वे। ओ नौटंकी ने ब्याह करया रे, जब जी मैं दिया। ओ देवर हो, ओ भाभी री, देवर हो, भाभी री। ये भाई जीत सिंह बहुत ही नाम पहले दे चुके हैं, 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। बोले के मौसी, सच्चे दिल से उस परमात्मा में अपनी नीत लगा ले, तेरा बेड़ा पार हो जाएगा, ना तो न्यू की न्यू जागी। देखिए पंडित जी ने 2 नंबर पर समझाया है, क्या भाव दिया है, क्या लिखा है। और ईश्वर भक्ति, ईश्वर भक्ति गुरु की सेवा, ईश्वर भक्ति गुरु की सेवा, ज्ञान की माला गल में, अच्छा सत्संग साधु की सेवा, और दया राखणी दिल में। तत्व ज्ञान से दांत धो लिए, ज्ञान गंगा के जल में, लगा समाधि तुरिया पद की, आगा सूझे पल में। खींच कपाली दसम द्वार में, खींच कपाली दसम द्वार में, जड़ रोक सांस की होश है। नहीं माने मरी बतावे, सांस की होश ये हमारे आदरणीयों ने 100-100, 50-50 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ढाका सुडाना से भाई विनोद 100 रुपये और देते, बार बार धन्यवाद। सत्य ठेकेदार और वाराणसी, सत्य ठेकेदार जी 100 रुपये देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। लोगो, ये मेरे बुजुर्ग तो जाणे हैं, पर आज की ताती युवा भाइयों ने बताऊं हूं। मीरा में पंडित जी ने एक चौथी कली कही, लख्मीचंद शोभा वरणे से कवियों का मन भर जा, मूर्ख माणस ज्ञान की सुण के सौ सौ कोस डिगर जा। ओ समय आज आ गया। इन बातों ने जो ध्यान में ला ले, कौन सी बात, जोन सी हम बताण लाग रहे, तो फिर सबके कारज सर जा। भाई माया की तारीफ करे तो मूर्ख जीते मर जा। और माया के गुण दूर करने बण तप योगी फक्कर में, अरे फंसे भूल में आन घिरे इन हूरां के चक्कर में। जो इन बातों को सुनता है, गुणन करता है, वो है घरां किमे लेके जा ना तो आवे। अक भाई कौन कौन आ रहे थे? फलाणे फलाणे आ रहे थे। ना न्यू बेरा उसने के गाया था, उसने के गाया था। नंबर 3 पे सेठाणी न्यू कह लागी, जुलम ते उस मेरे जेठ का है, गलती जेठ की है, जेठाणी की कोई गलती नहीं। भाभी भूभी तो न्यू कह दिया करें। एक लड़की को शादी करने से 100 असम में एक यज्ञ कितना पुण्य होता है, और 100 यज्ञों का एक असम में एक यज्ञ होता है। क्या बताती है नंबर 3 पे? वाह, डूब गया। ओ डूब गया। मेरा जेठ जिसने ना लाड करया भाई का, याणा से तू के जाणे ढंग यारी असनाई का। पांडो ने दिया श्राप उसने मोकर के जाई का। 100 अश्वमेध यज्ञ कैसा फल हो, एक घर बेटी ब्याही का। कर सासू लाड जमाई का, सासू लाड जमाई का, जब घर बेटी धी आवे। ओ नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। उस बैरण ने काढ दिया, मन्ने तेरी सी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। ओ, भाभी री, ओ देवर हो, भाभी री। आदरणीय बड़े भाई लीला बीघल निवासी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। जीत भाई ने बहुत इनाम, धन्यवाद। ये रोकी पहलवान जी 200 रुपए और देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। ये मेरे बहुत अच्छे कलाकार हैं भाई, मिला था एक बार विजय ढाका साहब, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। वो पुराणे टेम थे, पंजाब में बरात जाणी, सारे बुढ़िया के चा चढ़ गया। बरात में चालांगे, पंजाब में चालांगे, पंजाब भी देख के आवांगे। सारा सौदा में लगा खाण नै उड़े, बड़ा चा चढ़ रहा। टेलर भी घर नै बुला लिया, नए लत्ते सिमा राखे। चले गए बरात में, पंजाब में पहुंच गए, के मैं लेट हो गए, आगले छो में आ गए। आगले इतने करड़े पाए सरदार जी, घणे छो में आ गए। वो आठ आठ लाड्डू और एक एक समोसा दे गए, उल्टे बस में बैठा दिए, पांच चार मौजूद आदमी राख लिए, उल्टे फेर ताड़ दिए उन्हें। कौन सा है बूढ़ा ना बोले, एक छोटा छोरा था उनके साथ। आंदे ही बस ने नदी के सहारे रोक दी। बा पेशाब पाणी कर लो, लांबा सफर है। सारे उतर लिए, पेशाब पाणी करया। वो एक छोटा सा छोरा था, वो नदी ने देखे, ओहो, घणा तेज पाणी भाज रहा है। बोला, दादा, देखे, बोला, पाणी कितना तेज भाज रहा है। बोला, छोरी चोद के, बरात कम तेज भाज रही है? बोला, तो कई बार पड़ गया ऐसा। पूरणमल अपनी मौसी को ये कहता है कि मौसी, ये रण बनाए थे, इस मर्यादा को बांधा था। भगवान रामचंद्र का राज था, जब से ये मर्यादा बंधी हुई है। मैं आपका बेटा हूं, तू मेरी माँ है। इन नेगों की तरफ ध्यान कर तू, ये न्यू थोड़े बनाए थे। क्या कहा तीसरे नंबर पे? क्या लिखा? पिता और बेटा बेटी। मात पिता और बेटा बेटी। जितने नेक व्यवहारी, श्री रामचंद्र मर्याद बांध के या बरत दुनिया सारी। चार वर्ण मनु न बणाए, ऊंच नीच की बारी। जब नहीं वर्ण मर्यादा होती, तो कौन पुरुष कौन नारी। चेतन जीव ब्रह्म के द्वारा। चेतन जीव ब्रह्म के द्वारा। सनंद पास की होश है, हो गई मन्ने में इसका पता है, देवनाथ की होश है। बेटा बेटी जगन्नाथ की होश है। नहीं मन्ने में इसका पता है, देवनाथ की होश है। आदरणीय कुलदीप जी 100 रुपये और देते बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। बहुत ही आदरणीय रोकी पहलवान जी 200 रुपये और देते बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। भाई ने भी 100 रुपये और मान सम्मान किया बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। भाई विजय ढाका आदरणीय 100 रुपये देते बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। खेड़ी सात से कपूर मिस्त्री 100 रुपये मंदिर के नाम से और 50 रुपये से पार्टी का मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। न्यू कहण लागी सेठाणी के देवर साहब, घबराने की बात नहीं है। धन माल जितना चाहिए खजाने से ले जा, लेकिन एक काम करिए, उन नौटंकी ने जरूर ब्याह कर ल्या। अर देखे मैं तेरी बाट देखूंगी। अक ठीक सै भाभी, अक बेरा क्यूकर देखूंगी, क्यूकर देखेगी? क्या कहा बामण ने? विनोद भाई आदरणीय फौजी ढाका समाना से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। कैसे बाट देखेगी? और नौटंकी। ओ नौटंकी ने ब्याह कर ल्या दे। नौटंकी ने ओ ब्याह कर ल्या दे। हो सकता हो जाए एक डिग भी मत उल्टा हटिए, पैसे धेले के वैसे। जै देवर तेरा ब्याह ना हुआ ते मेरा जीवना कैसे? कह लक्ष्मी चंद मैं न्यू तड़पूं, पानी बिन मछली ऐसे। जैसे जमींदार ने आषाढ़ में, जमींदार ने आषाढ़ में पछुआ कामी आवे। नौटंकी ने ब्याह कर ल्या दे, जब जी में जी आवे। उस बैरण ने नौटंकी ने ब्याह कर ल्या दे, जब जी में जी आवे। रामनिवास और भाई कुलदीप दोनों 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। ये मेरे भाई जीत सिंह बहुत दिन पहले 100 रुपये से और मान सम्मान किया, धन्यवाद। ये मेरे भाई राजू मास्टर जी कबूलपुर निवासी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। ये भाई कपूर मिस्त्री अपनी पर्ची ले जाया, 100 रुपया की पर्ची कटाई तरह। कपूर मिस्त्री ये अपनी रसीद ले जाइए भाई, और स्टेज पर। आखिरी नंबर पे प्योर परम ज्ञान है। ये कहता है कि माँ, उस सच्चे ईश्वर में अपनी सच्ची नीत लगा ले, उस परमात्मा के भजन में बैठ जा। यहाँ इस जन्म से तेरा पंडा छूट जाएगा, यो आना जाना ही खत्म हो जाएगा। जो इंसान सच्चे दिल से परमात्मा में अपनी नीत लगा ले, यहाँ का मोह जाल छोड़ के इस जन्म मरण से पंडा छूट जाएगा। पंडित जी ने बताया कि उड़ै ये भी कोई ना। क्या लिखा आखिरी नंबर पर? तेरी ओम भूर, ओम भूर्भुवः महर्लोकत्रय। तीन गुण न्यारे न्यारे, ब्रह्मा विष्णु शिव जी तक भी कल्प भूल जा सारे। जन तप सत में रात बीच में जीव ब्रह्म के प्यारे। लक्ष्मी चंद जस ज्ञान का दीपक, जहाँ रवि शशि ना तारे। जीव ब्रह्म की करे एकता, जीव ब्रह्म की करे एकता। तो मोक्ष खास की होश है। वो नहीं माने भाई, तो बतावे, खास की होश है। रूप लिया मिलके हुस्न वालों ने, ओ काले गालों ने, काले काले बालों ने, आके तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, ओ काले गालों ने, काले काले बालों ने। आदरणीय राकेश प्रधान जी चुलाना से 100 रुपये और देते हैं बार बार, धन्यवाद है। करूंगा।